हाय देखी जलो हमरा पतोह के नैहर से 3 गो बक्सा हाय मर मिठाई आइल बा। अरे खाली बक्सवे दिखाईबू कि सामानो बांट के देबू? ए ते चुप कर, वही चुपचाप। ई बड़का भाई साहब खातिर आइल बा। पम्मी जी माँ। जा दे द बाबूजी के। अच्छा तो ये हमरा खातिर आइल बा। आई ऊपरे रहला सबसे ऊपर। अरे वाह ये तो 501 रुपया के नगदियो बा हो। बड़ा बढ़िया रिश्तेदार बेटा। हाय मझला भाई साहब खातिर और हाय तोरा बाबूजी खातिर आइल बा। जो जाके दे के आओ। ठीक बा माई। इली अरे आप खोल के तो देखा लो। और दोनों जना में माल बा 501 रुपया। जी अरे हाँ भैया, हमरों में भी 500 रुपया बा। 501 501। अरे वाह एकरा के कहा जाला रिश्तेदार। ठीक कहला। दिलदार रिश्तेदार। संस्कार न होला एकरा के बड़े आदमी कहला। अरे ए छोटको कहता नहीं कि हमरा मलिकाइन वाला कपड़वा दे दे तू यही लगले संदूक में धरा जाए। जी देता हाय ले बड़की माई के जाके देखे आओ। सास के साड़ी आइले के दाई के हो। एही ले नी देनी पांगना में तमाशा शुरू कैलू है। इतना सड़िया देख के औकात पता चल गई लोगन का। माँ जी जेकरा जितना जोरी मिली होता ना नदी। हमारा तनी कि हमार परिवार वो परिवार इतना रजवाड़ी परिवार नहीं खे। बाकी बेटी तो हम उहे घर के ना हई। और आज उद्घाटन कल जरूरी बा का? बोला अरे बबुनी 24 घंटा ना भयल आई चुटुर चुटुर जवाब देवे लगनी हो। छोटको तोहार पतो तो नहीं हर वैसे पढ़ल लिखल आइल बिया हो हैं? एकरा नैहर के तनी हम बोल का देहनी ई तो हमार मुंह नोचे खातिर तैयार हो गई। अरे सुन ते हमरा के जाने ली ना कंट्रोल में रहो, कंट्रोल में बुझाइल। अना तो हमारा मुंह से ये बहुत बढ़िया ढंग से आवेला। और जहाँ के फैलल बाड़ी ना ई तोर ना एमे से केहू का ना हमारा मर्द के कमाई पर फैलल बड़ा तोहनी का आके समझा दा कि न केहू के धौंस में रहल बानी अना रहो। बुझाइल तो हम लोगन सावधान हो जा। ई नोच लेही रे पकड़ हैं हट दाव दिखाओ तनी हमरा की लाज नहीं खे लगत। बेशरम कहीं का काली का आई लाज ना लगत। का जरूरत रहला तारा बड़को से बोलला के? अरे दुल्हन तारा नइखे पता ई घर के महारानी जी है। उ खड़े खड़े सबके इज्जत उतारे जाने ली। कौना बेटी के ओकरा नैहर के शिकायत निक लगी माँ जी? हाँ बताई। अरे हमरा नैहर के बारे में के कुछ कहेला ना तो हमार दिमाग धनक चला। उस सब बात तार मानता नहीं हम, लेकिन तारा हाथ जोड़ता नहीं। तू आज के बाद बड़को के मुंह मत लगी है। उनका के कुछ मत बोलिए दुल्हन।
अरे दीदी आज मिलल बा जोड़ के तोड़। हो सही कहा ताड़ू। अయ్యా अम्मा जी देखनी हो बुढ़िया कैसे झंझन आ गइल। हो दुल्हन ठीक है कहा तारू। बड़ा तो हम लोग पर सिक्का जमावत रहली है, आज उनकरा पता चलल होई। और वैसे भी केहू पहली बार बुढ़िया से जबान लड़ैले बा, ऊ तो पूरा जल भुन गइल होई है। हाँ ई बात तो हो। अचान तनी अम्मा उहे बुढ़िया का घमंड उतारी, अब पता बा उनके सोच को के छोड़ी। एकदम सही कहा तारू दीदी। हाँ कामा। हाँ हो दुल्हन, अब आगे आगे देखा लो का होता है। रवैया ले आवे बाजारे गइल रहनी का? हाँ, ये हमार बाजार का सबसे फेमस पकौड़ी और सबसे फेमस पेड़ा बा। अच्छा हाँ पम्मी बमनी के दहनी है का? हाँ, ओकरा के तो पहले ही दे देले बनी। अच्छा ला तो हूँ खा। हम खाई, रवा खाई ना। हाँ। टेस्टी बा। यो खाई। पकौड़ी अच्छी है। बड़की माई के जवाब देनी है ना तो आमा जी टेंशन में आ गई नहीं। अरे अभी तू उनका विषय में जानत नहीं खू। वो कहा है कि बड़का बाबूजी का एक घर बनवावल हा। अब बड़की माई यह सब बात पे धौंस दिखावेली। अब घर के बड़ी हैं तो केहू ना बोलेला, लगेली रोए लगेली सराय, एक नंबर की कलही हैं। तू कब्बो मत उनका से बोली। हाँ अच्छा एगो बात पूछल चाहता नहीं। पूछा। ई घर में बंटवारा हो गइल बा का? खेती बाड़ी का बंटवारा नहीं खे भइल, भीतर सब अलग अलग बा, सबके ऊ आपन अपन देखेला। ई घर में बंटवारा कहाँ अच्छा लागेला जी? केहू बंटवारा के पक्ष में ना रहल, बाकी बड़की माई अपन अन्न पानी सब त्याग के बैठ गईली। उनकरा अलगे रहे के रहे, सब लोग मजबूर हो गईले, तब बंटवारा भइल। ई बंटवारा का जड़ भी उहे हैं। गोड़ लागत तारी माई। खूब खुश रहा, सदा सुहागिन रहा। दीदी जी गोड़ लागत तारी। खुश रहा। गोड़ लागत सौभाग्यवती भव। माँ जी। अरे दुल्हन दूध नहा पूता फल। माँ जी देखी ना बड़की माई हमसे पैरों ना छोड़ लिया, उठ के चल गई। अरे तू चिंता मत कर, हम आवतन दीदी के बुला के, ठीक बा? ये छोटकी ये बुढ़िया बहुत ऐठल बिया, तारा से बहुत जलतिया। हाँ जब नाही पैर छुआवत है तो छोड़ देना, ऊपर परो। ना दीदी वहाँ के जौन कुछ भी सोची, बाकी हमार जौन फर्ज बा हम करबे करब ना।